हरे कृष्ण हरे गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा। कड़ै मरगी सुनीता? आई मम्मी। जय श्री राम, जय श्री राम, हरे हरे गोविंद महादेव, जय हो त्रिलोकी के नाथ। उरे नै आ। जय हो पुत्र महाराज। हाँ, मम्मी। सुख शांति रख। कित जा रही थी? वो तैयार होऊं थी मम्मी, कॉलेज में जाण थी। क्यां तै तैयार हो थी? कॉलेज में ना जाऊं? क्यां का कॉलेज है? कुण सा कॉलेज है? कित्ते कोनी जाणा। क्यों ना जाणा मम्मी, के बात होगी? कोई बात होगी जब छोड़ेगी के? आज सै ना संदीप नै देखण आले आवैं हैं अर घरां ए रहणा है। कदे ठा कै किताबड़ियां नै अर चलती बणै। मम्मी, भाई नै देखण आवैंगे तो मेरा के काम है? और ये लोटे गेल्यां ना तेरे सिर नै फोड़ूंगी, यो काम सै। घर में काम कोनी दिखते तन्नै? सफाई कर ले, झाड़ू काढ़ ले, पोछा मार ले, 70 काम है करणिए नै। कामां का तोड़ा होया करै के? तो मम्मी, भाभी रही काम करण। फेर भाभी है तो भाभी नै तो द्यो चूल्हा में देख नै। आई है भाभी रही रे, तू हाथ ना लाइए क्यां कै भी। खाण खाण का जड़। तो कॉलेज में तो आके सारा काम चुप रह। कॉलेज में तो आके करेगी या। चुपचाप जाके ना अर भीतर गड़ ले। अर जब मन्नै दिखी है ना किताब ले, पाड़ूंगी मेरी सुसरियां नै गेर कै चूल्हा में। चल। निकम्मी किते की, पहर कै जींस अर हो ज्या सै परकटी। कित जागी या नवाबणी। पहराऊंगी तन्नै जींस, पाड़ूंगी तेरे लतड़ियां नै। सुसरी कमीणी। आजा। भाभी मेरी। हाँ, नमस्ते। भाभी, यार। माँ! ए माँ! के रही हो? माँ आ गई। बस, बस, यो के है? माँ, के होता? ब्याह कर लिया मन्नै। रिश्ते आले आवैंगे आज। माँ, जिब्बे मन्नै आज ब्याह करया है, तो मेरे रिश्ते आले आवैंगे आज। के जवाब दूंगी मैं उन्नै? हैं? तेरी तो जरा सी लागी माँ, मन्नै ब्याह करया है, रिश्ते आले आवैंगे जाते। पहला मुंह माथा नहीं फूक दिया मेरा, अक मैं न्यू करूंगा। देखे बेबे। बात सही कह माँ, और अगर थमनै ब्याह करणा ए था तो 2 दिन पहले कर लेते, कम तै कम उनती तो ना अड़ जाते। तो भाभी, इब ना अड़ जाइयो, इब के उननै ब्याह के कार्ड थोड़ी ना छपवा लिए। फिर भी देवर। मन्नै देखण ए ना आए अगले, देखण आवैंगे जिब पक्का होया करै किमे। अर मन्नै या पसंद थी, मैं इसतै प्यार करूं बस। अरे वाह, बात तो तेरी ठीक सै, तेरै या पसंद थी, पर मन्नै 2-4 दिन पहले भी बता दिया था, मैं उन धोरै दोबारा फोन ना करूं है। इब मन्नै उनतै न्यू कह दी, छोरा रहवैगा, आ जियो उस दिन। तो आज फेर मना कर दो फोन पे कि भाई कोनी बणै बात। हमनै के भूंडी लागै, सुथरी सै घणी है माँ, बात कर ले यार इनके घरक्यां तै। एक बात बता, अरे जब मन्नै घरां पड़े इसी सुथरी बहू मिलण लाग रही, तो मन्नै टक टक करणे जरूरी थे? तो माँ, मैं डर गया था, अर किमे इसनै डरा दिया था कि तू तो ब्याह करके न्यारा हो जाएगा और फलाणा ढिमकाणा, तेरे घर के कोनी मानैं। मेरी भी पूछण की हिम्मत कोनी होई बस। भाई, यो डर है ना, मन्नै महंगा पड़ेगा। ये मैं के बहाना मारूंगी ये? ए माँ, तू ना मर, कोई मर गया, न्यू कह दूंगी, है ना? हाँ, आगे की डेट दे दिए, न्यू कह दिए जी, हमनै बढ़िया रिश्ता मिल गया दूसरी जगह, बात खत्म। हाँ, बस। छोरा कै छोरी पसंद थी, और बालकां तै ऊपर होके कोनी जाया जा। तू कर लेगी बात? हाँ, मैं कर लूंगी, बस तू बाबू नै संभाल लिए, ठीक सै? बाबू नै तो तू रहण दे, तो तू कह दिए फिर। ठीक सै। तू तो बहुत सुथरी है। बहू तो कती छांट म्ह ल्या रह्या है जमा, वा तो कह रही सी पावै के ना पावै। मन्नै कुण सा इब देखी सै, बता वह आवैं हैं तो देखण। माँ, सुथरी है जिद्दे तो अगले कै पसंद सै, भूंडी चीज तो पसंद ए ना तेरे बालकां कै। अच्छा चल कोई बात नहीं, मेरे छोरे की पसंद सै तो मैं के कर सकूं? ए भीतर घणी सी बोल भी ना सकूं। ए माँ, भीतर कोनी लेके चाल के, स्वागत वो कोनी करै के, आरती उरती के? हाँ, मैं ले आऊं वो सामान। सारे काम कर दूंगी, चिंता ना करै तू, सारी बात का ज्ञान है। जा ले थाली। हाँ, इन्नै लिया इतने भीतर लगा मैं। ले आऊं उसको। हाँ। चल बेटी। माँ, न्यू कहूँ था मैं, कड़ गई। इब घणे लफोसे ना लावै। हो लिया जो किमे होणा था, मैंने कर दिया। पार्टी कर देंगे, रिसेप्शन। हाँ, पार्टी करांगे, पार्टी करांगे। पक्का ना माँ? और? हाँ, फिर तो ठीक सै। भाभी, के करण लाग रहे हो? दिखती कोन्या के बैठी हूँ? ना, मैं तो न्यू पूछूं थी। आप, एक बात बताऊं, थम तो घणे सुथरे हो। या बात बताण की है? मन्नै दिखता कोनी मैं कैसी हूँ और कैसी ना। और रही दूसरी बात, कुण है तू? भाभी, मन्नै ना जाणते के? मैं तो तेरी नणद हूँ, वो भी इकलौती। फेर नणद है तो सिर पर चढ़ के नाचेगी? ना भाभी, मैं तो बताऊं हूँ। बताऊं तन्नै मैं हूँ। एक तो मेरा कमरा में बिना बात आया ना करे, और आवे तो नॉक नॉक करके, समझ गई? ठीक है भाभी, आगे तो मैं ध्यान रखूंगी। अर एक बात और बता दूं, इब तो मेरै दो दो भाभी होगी। पहले तो आरजू भाभी थी, एक आधा काम करना भी पड़ जाया करता, एकली रह जाया करती ना, इब तो दो दो होगी काम करने वाली। हेलो, काम की बाट ना देखे, वा करती होगी काम, पर मैं ना करूं। जो तेरे हिस्से का है, वो तो तन्ने ही करना पड़ेगा। ठीक सै भाभी, मैं कर लिया करूंगी, क्यों टेंशन लेण लाग रही है? बस थारे बरगी भाभियां की बाट थोड़ी देख्या करे, नौकरानियां की बाट देख्या करे, अर वा थारे घर में आई कोनी। ना भाभी, इसी तो कोई बात कोना। आरजू भाभी भी बहुत बढ़िया तरियां रहवै मेरे गेल्यां। तो थमने इब नई नई हो ना, थमने बेरा कोना ना इस घर में। के कोनी बेरा? मतलब कौन किसा है? इंसानां ने पहचानण की बहुत अच्छी समझ है मन्ने, अर मैं तन्ने अच्छी तरियां जाणू हूँ अक तू के है अर के तेरे घर के हैं। फिर ठीक है तो भाभी, छो में क्यां तै हो रहे हो? आराम तै बात कर ल्यो ना, मैं भी तो आराम तै बात करूँ हूँ ना। छो तो तन्ने देखे ना है बावली, छो आओगी जब आड़े बैठी रहोगी तू, गेट तै बाहर मिलेगी। नॉर्मल बात कर रही हूँ, और मेरा वे यो ही है बात करण का। आई बात समझ में? ठीक सै भाभी, मैं तो न्यू ए आ गई थी, मखा नई भाभी है। न्यू ए ना आया करे, पुराणी हो ली। नई भाभी, नई भाभी की रट लगा के पका दी। आपने भूख लाग रही तो कुछ लेके आऊं खाण का? या तो कोई पूछण की बात कोन्या, मेरे ध्यान तै संस्कार कोनी दे रखे थारे घरक्यां ने। ना, वो मैं वाए तो बात पूछण आई थी भाभी, भूल गई बात, अब इब्बे लेके आई मैं, ठीक है? हाँ, हाँ, जा। माथा खराब कर दिया। इसका क्या हो गया? पूरे दिन काम का लागी रही है, आराम ना करिए किमे, हैं? ले, सेब ले आता, माँ तै काट के दे दी। इब कर लिया करूंगी आराम आगे तै। के बात है, हैं? घर ना जा के? घर ना कोन जांदे। लागत नंगी सा ए है, बोली। दुरानी आ गई मेरी। दुरानी आ गई तेरी? हाँ। नू कुकर दुरानी आ जाएगी? देखणी आए कोनी सै, पहला दुरानी आ जाएगी। किसी बात कर। देवर ब्याह कर लिया है जी, लव मैरिज करके लिया है आज जी। संदीप? हाँ। यो कौन सा मतलब सै यार? सही मतलब है, यो कौन सा के मतलब वो था? और सी सुथरी है। और ठीक सै, माँ तो खुश है ब्याह तै। माँ तो खुश है, पर बड्डा भाई सूं, मेरे तै बतानी चाहिए थी उन्ने, भाई यो काम करूँ सूं, ना करूँ सूं, न्यू थोड़ी होया करे। बड्डे भाई की भी कोई शर्म लिहाज होंदी होगी, बालक ये बात कुकर बता देंगे थारे तै? क्यों? छोटी छोटी बात भी बताने की होया करे के? पहला सारी बात बताया करता मेरे तै, इब ना बतावै भाई वो। पहले उनकी लाइफ में भाई की ज्यादा अहमियत थी, इब बहू आ गई, सारी बात उससे तो बताऊंगे। तुम क्यों दुख मनाओ हो? जब मैं अपनी बात सारी थारे तै बताऊं और थम अपनी बात मेरे तै बताओ हो, तो भाई ठीक सै, वे भी न्यू ही बताऊंगे। मतलब तेरी भी राय गैली सै, पर ना। अरे यार, राय रुए गैल्या कोन्या मेरी, वे वा घर ना आई थी ना, जब वे देखी थी मन्ने, और ठीक सै भी लिया है, तो आजकल के टाबर सब अपनी पसंद तै करा। ठीक सै, कर रहे हैं पसंद तै, पर माँ बाप तै बतानी भी होया करे, पर बाबू तै बताई, कोन बताई? देख्या, माँ ने बेरा सै, ना भाई ने बेरा, ना बाप ने बेरा, किसने बेरा होगा? भाभी अर माँ दिखा ना, तो ये दो बड्डे हैं घर में। बाबू का आगे बोलण की हिम्मत तो है कोनी किसे की। थम बात कर लियो, थारी सुणै है बाबू। अच्छा, इब कलह करवानी है तो मैं कर ल्यूं बात, हैं? कसूते काम सैं तेरे भी। ठीक सै। ठीक सै। सेब काट ल्या और माँ दे दे। ठीक सै ना? हाँ, ले। पहला संग बेचारी। ठीक। यो तो शुक्र है कि इस घर में सब सब तै प्यार करा। नू कोन्या कि कोई किसी ने देख के जला है या दुखरावा है। इसा ए घर घर होया करा। इन लोगां की भी ना शर्म उतरी सै। पालवा दिया था 15 खुड अर 20 खुडां में जा बड़े अर 200 रुपये बधा दूंगा ना, जी नू कहेंगे 200 रुपये बधा दिए। मैं इनको सब ना आराम का चाहिए, फ्री का। बाबू, मेहनत करके कोई राजी कोनी। 200 बधा दियो, हाँ जी, 500 बधा दियो, ये दे ना दे, कोई भरोसा वाली बात कोन्या। पर घर नाल बात हो रही है, उसका मेरा थमने। अरे तू ना छोड़, अरे सच्ची तेरे तै काम था, वो हलवाई पा चल्या जा, मन्ने सारी चीज की कह राखी सै, गाजर का हलवा बना दिया होगा उसने, नुक देश में खोआ गेर दे और थोड़ा देसी घी गेर दे। देखो रिश्तेदार आण लाग रे संदीप ने देखण ने। बाबू, कोई जरूरत कोनी हलवा मिलाण की, खोआ गिरवाण की। तेरे छोरा ने ब्याह कर लिया दूसरा। हैं? हाँ। दूसरा ब्याह? अरे पहला कोनी होया, यो ब्याह तो तू करवावै था। बाबू, पहला ब्याह तो आप ही करवावां थे, दूसरा अगला खुद करके ल्याया सै, लव मैरिज कर लिया। खुद करके ल्याया सै? हाँ, अर माँ ने घरां बाड़ लिए सुन डाला आराम तै। अरे उसने रांड ने शर्म कोनी आई और धक्के मारा रे। बाबू, या तो थम देखियो, थम पूछियो। और तू भी उड़ै ए था? मैं तो कोनी था, ये मैं सुन के आया हूँ घरां, सुन के आ पास सीधा थारे धोरै भाज्या आया हूँ। ले खेत में है बाबू तो। अरे उस टिंगर ने कतई शर्म कोनी आई, के करण लाग रहा उसने, भली भांति बेरा अक उसने देखण आले आवैं सैं आज, अर वो के कांड कर दिया यो, और तू भी मन्ने नहीं बतावै सै। बाबू, मन्ने तो बेरा पाट्या था, सीधे भाज के खेत में आ गया। अर इसे मारे थारे तै कहा करूँ, घर नै संभाला करो, ना कि खेत नै। खेत नै मजदूर अपना आप संभाल लेंगे। अरे बेटा, सारे काम करने पड़े सै, खेत भी संभालना पड़े सै। खेत ना संभाला तो खावांगे के? घर किस तरह चलेगा? छोड़ दो इसने, छोड़ दो इसने। पर न्यू देखो, आगले आए हैं। अरे आगले के आए सै, मन्ने दो बार फोन मिला दिया अर फोन कोन्या ठांदे। उन तक तमने फोन तो ना कर दिया सै किसे ने? मन्ने तो फोन ना करया। तो? पर माँ ने करया होगा, के संदीप ने करया होगा। अरे मैं न्यू कहूँ सूं कति नाश कर दिया। जाओ घरां। जाके बस मैं न्यू कहूँ सूं। बाबू भी भाज जा सै, पहला ध्यान को देने टिंगर पे। पर मन्ने भी गलत कह दिया दिखे, न्यू ना कहनी थी। बाबू! सुना है के? आज मैंने आपकी पसंद की सब्जी बनाई है, रोटी घाल ल्यूँ? ले आऊं के रोटी? सुनो ना, मन्ने भी ना खाई है, आपकी बाट देखण लाग रही थी, मखा आप आ जाओगे ना जब्बे खाऊंगी। बताऊं के बनाया है? छोले की सब्जी और पूरी, बहुत पसंद है ना आपने? बोल क्यों ना रहे? माँ ने रोटी खा ली? बेरा ना। बाबू की रोटी खेत में जा ली? मन्ने के बेरा, मेरे कन के पूछो हो? सुनीता ने खा ली रोटी? बालक थोड़ी है, आप खा लेंगे। मेरे कन पूछण लाग रहे हो, मन्ने कोई मतलब ना है, मैं अपनी रोटी घाल के लेके आऊं। मतलब ना हो? मेरे माँ बाप, भाई भाण सब किमे है, तने क्यों मतलब? तेरी ये बात तो भूंडी लागे है। मैं कोनी, इस घर में और भी है। कल मैं नौकरी लागूंगा, बाहर जाऊंगा, तो ये घर के संभालेंगे तने, अर तू इन्ने संभालेगी? मेरे तै काम कोन चाले एकले तै। अरे तो काम तो करण लाग रही हूँ, और काम के करना? भी देऊं के उनके मुंह में? अच्छा, ये टूक देण वाली कौन सी बात आ गई? यही बात होगी, जब रोटी बना के धर दी, सारी चीज तैयार है, तो घाल के खा लो। बहू है, बहू वाले फर्ज निभा। तो निभाण तो लाग रही, रोटी बनाण का मेरा काम था, मैंने बना दी, घाल के खुद खा सके है, खुद ना खाओगे तो कह भी सके है, बहू रोटी घाल ल्या दे, हमने भूख लाग रही है। तू कह भी सके है कि मैं रोटी घाल ल्याऊं, कि जीजी रोटी खा ले, कि माँ रोटी खा लो, किसे तै तो बोल ले। बस तन्ने तो तेरा धणी दिखे सै, वो मैं आ गया, रोटी खा ल्या गेली, आगे बतला ली, टीवी देख लिया, बस यो है। अरे वे है सब किमे, उन तै बात करेगी, उन तै घुले मिलेगी ना, तो और बढ़िया लगेगी। उनने तू एक झटके में पसंद आई थी, भीतर बाड़े थे आपां दोनों, ना काम तो आपां इसे करे थे, घर तै बाहर ना काढे। ये है ना, तेरवा तिवाड़े की बात ना करे मेरी गैल। जे लड़ाई करनी है तो ऊं कर ले, बहाने भी क्यों बनावे है? मेरे मुंह पर लड़ाई दिखे, दिखे तन्ने ना, समझा दूं ना मैं किसे ने, उसने लड़ाई ए दिख्या करे। आज तन्ने समझाऊं तो तन्ने भी लड़ाई दिखण लाग रही सै। तो लड़ाई है या, मन्ने इतनी प्यार तै करया सब किमी, अरे सब पे पानी फेर दिया। प्यार तेरा रह जाएगा, धणी बीरा का कोनी होंदा प्यार। प्यार पूरे परिवार का प्यार हो सै, एक साथ बांध के चाले। तो एक साथ रहण तो लाग रही, और के करूं? अच्छा, एक साथ रहण लाग रही, इसतै बढ़िया तो पीजी में रह ले, अपना दोनों का करना है तो। उड़े रह ले बाहर ने, ये दिखे तो कोनी के? मन्ने दुख तो कोनी होगा कि मेरी माँ बैठी है, रोटी की बाट देखे सै। माँ बाट देखण लाग रही है। हाँ, बाट देखण लाग रही सै। मेरे तो ना कही, मैंने रोटी बनाण लागी जब देख रसोई में आती जाए के बाहर में बैठी, इतना आएगा टूक खाया ही। अच्छा, टूक खाया है। और किमे? और किमे? बस माँ बाबू तो किमे कहना ना आवे, बहू पे जोर चाले है। भिखारण कोनी मेरी माँ। बाट देखा तेरी कि मेरी बहू आओगी राजी होके, न्यू कहेगी माँ रोटी घाल ल्याऊं, न्यू कोनी कहेगी रोटी घाल दे। तो इस घर में मालकिन है इस घर की। है, मालकिन है तो रहेगी। मैं के न्यू कहूँ कि मैं हूँ मालिक, पर एक बहू और भी है, वा भी कर सके है। मेरे ही नाम बांट लिख रख्या सब किमी, अब मेरे माथा पे रहा है। ठीक है, छोले सब्जी घाल ले और खा ले। कड़े लेके जा सब्जी ने? तमन्ना, सुन तो, ये सब्जी लेके कित जावे है? तमन्ना, सुन तो, ए खाणी सब्जी, सॉरी। माँ, ये बनी थी सब्जी, इसने सारी फेंक दी। के था यो? के था? दिख्या कोनी के था? ये साग क्यां तै गेर दिया तन्ने, बना बनाया? या सब्जी डोली के परा ने गई है ना, इसमें थारी सबकी गलती है, थारी वजह तै गई है या। बेटी, के बात हुई है, वा मन्ने बता। न्यू थोड़ी ना साग ना बगाया करे, ये ताजा बनया था बेटी। अर बेटी, न्यू गुस्सा थोड़ी करया करे हैं, कोई बात हो तो हमने बता, बात के हुई सै? तन्ने किमे कही होगी? आए बेटी, थारी दोनों बाहणां की बणे कोनी के, किमे इसने कह दियो तो हमने बता दे, हम समझा देंगे इसने। इसी कोई बात कोनी बाबू, मैं तो जोत करण लाग रही थी, या एकदम तै आई भीतर तै अर सब्जी लेके भाजी। अरे बस करो रे, क्यों पूरी तारण लाग रहे हो? ये सब थारी वजह तै होण लाग रहा है, थम सारे गंदे हो। गंदे? के बोलण लाग री बेटी, शर्म कर किमे। हम क्यां तै गंदे हैं? मैं क्यों करूं शर्म, तो थम करो। तै हमने किमे कही होगी तेरे तै, नू तो बता दे, बात के है? मेरे तै ना, तेरा देवर तै, तेरा बेटा तै। क्यों भड़काण लाग रही हो मेरे खिलाफ? हाँ? क्यों भड़काण लाग रही हो? मैं रोटी कोनी देती, काम कोनी करती? के बात? के कमी है मेरे में, नू तो बताओ, कौन सा काम में कमी छोड़ दी मन्ने? हमने क्यां की कहनी है, उसकी पसंद है, वो अपनी पसंद तै ले आया, हम क्यों बोलांगे? वो तो बताओ एक बार। अरे अगर हमने इसा सिखाणा होता तो तन्ने आंते घर तै बाहर ना कढ़वा देते। तू बता, क्यों कढ़वावांगे? के कही है तने? अक मैं तो भिखारण बणा दी, गेट तै बाहर बैठी हूँ, डूक आवेंगे तो खाऊंगी, नहीं कोनी खाऊं। मन्ने कद कह दी ये बात? वाए तो मैं कहूँ हूँ, अक मन्ने इसा किमे करया कोनी, फिर भी मन्ने इल्जाम मिलण लाग रहे हैं। जब तने रोटी खाणी थी, तने भूख थी तो। तो मन्ने के बेरा कहण लाग री, बेटी कोई बात कोनी, हम तो तने हाँ की ना को कोनी देना। हमने बता दे के बात, हम बात कर लेंगे, माँ बात कर लेगी देवर तै। बस बता राखी है, कर राखी है। गलत, गलत, गलत। सुणे। अरे के हो गया? समझ में कोनी आ रही। चुप ना। तो तू भी जी ना आ रही सै। बाबू, एक तो घर में जब किमे और बात हो ना तो थम अपनी लेके ना खड़े होया करो। तो ढंग से पूछण भी कोनी दी बात के है। थम एक काम करो, बात मन्ने ना लगता, सीधे मुंह बात कर गया ना, जाके थारे बेटा तै पूछ लियो के बात सै एक बार। रोज की कहा साची कोनी, बता, नू साग फेंक्या करे के, इब दोबारा फेर जाके मन्ने बनाणा पड़ेगा। सुनीता पहले पेट पीटण लाग रही थी उठते के साथ। बेबे, यो ना माने, यो तो बोलेगा बीच में, इसके बोले बिना मुकदमे ना सुलझते ना। और वा तो भूखी मरेगी, पेट ने पीटेगी, करणा धरणा तो किमे सै कोन्या। इब सै ना साग बनाने की कोई जरूरत नहीं है। अचार रह्या, गुड़ रह्या, गंठे रहे और सीत रह्या। जिस भाई का जी करेगा खा लेगा, ना जी करेगा ना तो कोई जरूरत नहीं है साग काटण की। ठीक सै। अरे के कहण लगी, साग तो बणेगा घर में, कैसे थी खावे टूक? बावली बात कर रही है। अपने न्योंदे पे जीमे ये। हाँ, कोई जरूरत ना। और घर भूखा मरेगा। तन्ने घर का के मतलब है? अरे एक बात बता, घर में रोला होण लाग रहा तो मैं पूछूं कि नहीं, बात के सै? बाबू। ये दो जोड़े हाथ, इब है ना मगजमारी ना करे और जा अपना बैठक में बैठ। मगजमारी के, टिंगर तै बात करे, बात के सै? कित सै वो? बाहर है। हाँ, नू तो रोज रोले होंगे, बता। नू घर में पर पड़े इसके। अपने, ये नू कोशिश का जिंदगी में करोड़ा पाओगा। ये रात होनी चाहिए, हो रहा है। अच्छा होता भरोसा, मैं काम की कांच करवाए। अरे, ओ छोरा, तू बारणा आके बैठ गया? ओ घर में के होण लाग रहा है भाई? हैं? न्यू बता दे मन्ने। अरे भरया टोपिया ताजे साग का उसने कुरड़ी पे खंडा दिया, के करके छोड़ेगी? बूझ ले एक बोसते। मन्ने तो इसा लगा है कि मन्ने यो आल जंजाल घर में गलत ले आया। या किसी की मानण ने तैयार कोनी। अरे मैं तो इसने समझाऊं था, समझाण को ऊपर या इस तरह हो जा है कि जना मैं इस तै गलत कहूं, या तो इस तरह लागण लग जा, जना तो साइको है। इसके तो बातें अच्छी कहोड़ी बुरी बना ले है जिब्बे हाथों हाथ। भाई, तू तो अपनी पसंद की ले आया था। माँ, देख, पसंद आली बात तेरी सही है, पर जिस टाइम मैं इस फोन पे बात करया करता, जिब तो दाऊ मीठी मीठी बोल्या करती, सारे काम ठीक थे। ये ब्याह लिया तो इस तरह लाग गया है कि जने तो बस एक साइको ना ब्याह लिया, एक पागल ना ब्याह लिया मैं, जिस तरह समझावा अच्छी लागे उसने बुरी। बेरा है, मरते ही गंदा कह है सारे कुणबे तई वा। बेरा। मैं तो एक बात मानू, जै इसी कोई बीमारी होती हो ना, तो इसका इलाज करवा ले, ना तो इतना आगे से दगी। के इलाज? बीमारी का इलाज होया करे। इसका तो या मानण नै कोनी क्या है, तैयार इसने नू भी कह दूंगा, चल डॉक्टर के दिखा ले तने, तो भी उस पर भी कल्या हो जाएगी। अर माँ, सारी उम्र घर में बैठे भी कौन रह जा, इसने तो के दिखे सै, आपा दिखे सै अर मैं दिखूं सूं बस, और घर में ना तो मेरा माँ, ना भाण, ना बाप, और कोई कोन दिखदा इन्हें। एक न्यू तो बता दे, अक या घरां राखणी क्यूकर है? जब न्यू सारे कुणबे के सर पर चढ़ गई, तो क्यूकर गुजारा होगा रे? अरे हम तो उठ लेंगे, और कोई कोनी उठता बेटा। ये भी इस बात का के राह घाट करना है? माँ, के बताऊँ मैं, के राह घाट करना है? मन्ने तो न्यू लागे है कि बस मन्ने सबसे बड़ी गलती या करी है, इसने घर ना ल्याके खुद की पसंद की। अरे, जब या घरां आई ना, एक बार तो राम की सुबह ही मेरा भी न्यू हो गया था। मखा हेमलता, इसी सुथरी बहू आएगी, हैं, के बेरा तू टोहवै ना, तो ना पावै। अर है ना, मेरा छोरा कती हीरा ल्याया है, पर भाई यो तो कबाड़ है, हीरे की तो बात छोड़, इसने तो कबाड़िया तै घाट बात ना करणी आंती। अर घर की लुगाई तेरी भाभी भी है, जै आज तै ब्योही जामी हो तो, अर कह्या है, न्यू काम करया है। बेरा कोनी माँ, मैं तो फंस्या बैठ्या हूँ, लाठी भी तो बिचाळै जा ना री। आवेगी भाई, वो क्या करना, बेटे की मरण मौत आड़ै आवै है। ये बीरबानी कान्या बोल रहा है तो माँ गई, माँ कान्या बोल रहा है तो कुणबा गया, और कुणबे कान्या बोल रहा है तो या हरियाणा गई। मैं समझूं तेरी बात नै, ज्यां तै तेरे धोरै आई हूँ अर प्यार तै बात करण लाग रही हूँ बेटा। इसी लुगाई का है ना, किमे न किमे तो कर, ना तो तन्नै 86 जून तक हो देगी और हाथ नहीं धोवेगी, बेरा भी नहीं पटण देगी। कौन सा ड्रामा घाल लिया है तू? माँ, घालणा पड़ेगा कोई ना कोई राह घाट तो। ठीक सै। बता, छोरे धोरै कोए जवाब कोन्या। अर मैं तो न्यू आई थी, मखा ले किमे सुझाव देगा, किमे बतावैगा कि माँ न्यू कर लिया करो। ये मेरा तो कुछ समझ में नहीं आंती, मेरा तो उथल पुथल दिमाग हो रहा है। और कति छोटा मुंह लिकड़्या है इसका तो। मैं के करूं? मैं आई थी किमे काम, और करण किमे दिखा ल्यावै है मन्नै। के दिखा के ल्यावैगा यो? इसकी अपणी ए ना सुलझती बेचारे की। भाभी, अड़ै क्यां खातर बैठी हो? के बात होगी? भाभी, भाभी, के करण लाग रही? तेरी वजह तै हो रही है हमारी लड़ाई। तू ही भूखी मरै है ना? भाभी। आज तक रोटी भी कोनी। माँ! माँ! भाभी! भाभी, के करण लाग रही? छोड़ दो। भाभी, के करण लाग रहे हो? मारोगे के मन्नै? मेरी के गलती है? मन्नै के कर दिया? हाँ, मारूंगी। और जान तै मारूंगी। तन्नै नहीं, तेरा सारा खानदान नै। अरे, थारी वजह तै म्हारी दोनों धणी बीरां की लड़ाई होण लाग रही है। भाभी, मन्नै तो इसा कुछ कह्या भी कोनी, मन्नै तो बेरा भी कोनी, के बात होगी घर में? अरे, भोली ना बणे, जिसी तू सै ना, माँ! वो दिखण लाग रहा है। के माँ? के माँ? के माँ? बोल, बोलेगी? बोलो, बोलो, बोलो। भाभी, पर इस तरह क्यों करण लाग रहे हो? के बात होगी? बात तो बता दियो। मैं करण लाग रही हूँ? के कहणा चाहवै तू? मैं पागल हूँ? दिमाग कोनी मेरे में? तो पागल वाली हरकत करण लाग रही, तो पागल का तो कोई कसर पागल नहीं। तुम सारे हो। मैं आगी पागलां के परिवार में। भाभी, के कर दिया मेरे परिवार में? इसी तो कोई बात भी ना हुई घर में। आरजू भाभी भी तो है घर में। चुप हो जा। और की मेरा जबान बंद कर ले, ना तो जीभ मुंह निकलती आवे। समझ गई? इब्बे तो हमने देखा ही के है, इब्बे तो बाकी है देखना। आ गए आप? मैं तो आ गया, नीचे क्यों बैठी थी? ऊपर बैठ जा। इब तो गुस्सा कोनी ना मेरे ते? मैं मेरी गलती मानू हूँ, मेरे पे गलती हुई है। आप नू चाहो ना माँ ने खाणा देऊँ, मैं माँ ने भी खाणा दे दूंगी। आप नू चाहो बेबे ने खाणा देऊँ, तो मैं बेबे ने भी खाणा दे दूंगी बहुत प्यार ते। और जो भी काम मैं कराया करती हूँ ना, उससे फालतू काम करूंगी मैं। मेरी जेठानी ने भी काम ना करण देऊँ बस। पर आप ना मेरे ते गुस्सा ना होया करो। जब आप गुस्सा हो तो दिमाग काम करना बंद कर दे, मेरा काम कोनी करता। और फिर ना मेरे पे घर का काम बनता, मैं बहुत परेशान हो जाऊँ। समझो ना, आप तो मन्ने पहले से जाणो हो घर के, तो ही जाणन लागे हैं, समझण लागे हैं। मैं क्या कहना चाह रही हूँ, या बात समझ रहे हो ना आप? देख, जब तू सुधरना चाहो ना, तो बहुत बढ़िया बात सै। इनकी इज्जत करेगी तो अपना घर बस्या रह जाएगा। काम की कोनी कहंदा कि तू सारे दिन काम के लागी रह। बात या है, सब तै प्यार तै बोल, राजी राजी रह। काम करणा एक घर बसाणा कोनी होंदा, सब तै प्यार प्रेम तै बोलणा भी हो सै। हाँ, समझ गई मैं, सारी चीज समझ गई। बढ़िया है, जा समझ गई तो। इब इब के, बात सुन, जिस तरह मैं कहूँ उस तरह तू रह लेगी, तो जिस तरह तू कहे उस तरह मैं भी रह लूँगा। क्योंकि एक परिवार नै इकट्ठा करके चालांगे ना, जिब्बे मजा है। जिब्बे दो बात किसे तै करांगे तो वो चार बात अपणे तै करेंगे, राजी बोलेंगे, लाड करेंगे। घर के सब किमे हो सै, पाछा हो धणी तो। अर आदमी तो बाहर नै कमाण का हो है, घर नै तो लुगाई संभाल्या करे। आ रही है मेरे सारी चीज समझ में। मैं रोटी ना खाई है, आपने भी ना खाई है ना? हाँ। इतना मेरा ध्यान रखा ना, तो ये बात होणी कोनी थी। मेरा तो चल ध्यान रखे तू सारा ही, थोड़ा इतना घर का काम देख लिए और घाल ले भी रोटी। ना तो एक काम कर, तू बैठ, मैं ले आऊँ घाल के। ना, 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 मैं घाल के लेके आऊंगी रोटी, आप बैठो, दोनों साथ खावांगे। ठीक सै। मैं इब्बे लेके आई है। घाल ले तो। अरे या सान्नी तो घणी ए बच गई। मैं नू करूँ सूं, जाके कह दूंगा सुखा देंगे, इसका हवा लाग जाएगी और खोर भी सूख जाएगी। कल बूंदाबांदी हुई थी ना, जहाँ मामा। समझ तो संभाल कोनी। हाँ बेटी। के करण लाग रहे हो? अरे बेटी देखिए कितनी सान्नी पड़ी सै, तेरी मामी तो देखै कोनी। अगर नू कोनी ना सुखाए दे, खोर में हवा लाग जा, ना तो इसमें कीड़े पैदा हो जाएंगे। मामा, इन बातां छोड़ दे, इब मेरी बात सुन ले। तेरी बता बेटी, के बात है? मामा, मैं कति दुखी हो ली। मामी थोड़ी थी के, डांट मारण नै, तासण नै, ताने मारण नै, नौकरां की ढाल काम करवाण नै, जो या भाभी और आ गई। और मेरी कोई गलती भी ना थी, आज उसने मेरी घेटी पकड़ ली, जान तै मारण की धमकी दी है मेरे ती। घेटी पकड़ ली? हाँ, मामा। के करण लाग रही बेटी? वो के बावली सै के, नू घेटी पकड़ ली, किमे बात भी हुई होगी। मामा, बावली में कोई कसर भी ना रह रही। मैं तो भीतर एकदम तो नीचे बैठी थी, मैंने नू ही पूछ ली कि भाभी के बात होगी, इतनी देर में तो घेटी पकड़ ली, नू तन्ने जान तै मारूंगी। मामा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, एक काम कर, तू मन्ने हॉस्टल में छोड़ आ, मन्ने नहीं रहना इस घर में। ए बेटी, कोई बात कोनी, नू नहीं करया करे सै। देख, नू सै, उस तै ना बणे ना, तो तू बोलण की टाल कर दे। ये तेरे दो भाई रहे, मैं रहा, वा तेरे एक भाभी रही, उन तै बोल लिया कर। और कोई बात कोनी, कहांगे समझावांगे, वा नई नई आई सै, बालक सै, उन्ने ज्ञान कोनी, अपने घर में ढलदियां नी टेम लागेगा, साल दो साल उसने। बाबू, बालक कोन्या, ब्याह हो रहा उसका, मेरे तै तो उम्र में बड्डी ए है, तो बुद्धि कोन्या के? अरे भाई, बड्डे तो पहाड़ भी सै, अक्कल तो 80 साल कने भी कोनी आवे। मारेगी के मामा? अरे पागलां आली हरकत करण लाग रही है, वा तो नू ही बावली हो रही है, जिस तरह इस घर में किसी का खून मांगण आ रही है। तो बेटी, तू झुंझल में ना आवे, मैं करूंगा बात यार, तेरी मम्मी तै बूझूंगा, अक बात के सै, अक भाई भाणजी के सिर पे क्यों चढ़ गई वा? एक बात और पूछनी है, एक बार मेरे तै नू बता दो ना, मेरी माँ का होया के था? मैं कितनी बार पूछ ली, तम बताण की कोशिश ना कर रहे। मामी भी नू कह दे है, अक छाती पर छोड़ गई हमने। अरे तेरी मामी की तो और ही अक्कल खराब है, नू कोनी। अरे भाणजा भाणजी सै ना, उन्ने तो पाले और उन्ने किमे दे तो धर्म होया करे सै। तेरी मम्मी आप मैं नू कहूं सूं, सारे घर के एक से हो रहे सै, किस तरह पार पड़ेगी? बेटी, तू चिंता ना करे, मैं सारा काम ठीक कर दूंगा। और झुंझल नहीं, तन्ने कोई भी बात हो ना, तो मन्ने बताया कर तू। मैं भीतर कोन जाऊं मामा, मन्ने जान तै मार देगी वा। बाहर आऊं तो मामी ना जीण देती, भीतर जाऊं तो वा भाभी ना जीण देती। बेटी, नू कोई जान तै कोन मारे, तन्ने कोई अपराध थोड़ी कर राख्या सै। और तू मेरे सेती चाल, मैं करूंगा उन तै बात, के बात सै। नू किस तरह मारण दूंगा मेरी भाणजी ने? तू तो मेरी बेटी सै, समझे, सारे तै अच्छी लागे मन्ने। तन्ने ही लागूं मामा, और तो किसी ने ना लागती मैं। तो कोई बात नहीं बेटी, तन्ने अच्छा करया, मेरे ताईं बता दी, मन्ने बेरा पट गया। पर तेरी मम्मी तै बताओ कोन किम्मी भी बात। आजा, तन्ने कोई किम्मी कोन कह। सुणै है के? क्यां कै लाग रही है? क्यां कै, झाड़ू उठा के ले आई हूँ, क्यां कै लागूं थी? तो झाड़ू, तेरे पां में तो आराम कोनी, झाड़ू सारा काम कर लाग रही है। ओ बहू कर ल्यां रे। और स्याणी, तेरे तै एक बात करनी थी मन्ने तो। बोल। तू एक बात बता, या भाणजी तेरी दुश्मन सै के? के कह दिया इब उस ताईं? तो के कह दिया? नू कह सै मेरी मामी पहले तो जीण कोन थी, अर वा बोड़ी आई सै, नू कह सै गलपट्टी पकड़ ली मेरी। देख, मन्ने छोरी का तो बेरा कोन्या, उसकी गलपट्टी पकड़ी, उसकी कनपट्टी पकड़ी, ठीक सै। बाकी मन्ने अपना छोरा बहुत प्यारा है, माँ सूं मैं उसकी, अर मेरे छोरे का यो दुख मेरे पै देख्या कोन जांता। समझ गया? इब तू न्यू बता दे, अक मेरे छोरे की पसंद सै, मैं घर तै क्यूकर ताड़ द्यूं? अरे बालक सै, टेम ले लेगा थोड़ा बहुत। अरे बालक सै, थोड़ा बहुत टेम ले लेगी, सुधर जाएगी। इब नई नई जगह है, नए नए लोग सै, सारयां नै समझण में टाइम लाग्या करे। तेरी छोरी ताईं किम्मे कोनी कही, अर इसी कोई बात कोन्या, होगी ना, मैं बैठी हूँ। अरे तो वा मेरे धोरै रोंदी आई थी, नहीं तो मन्नै के बेरा। अरे रोवै तो वा उस दिन की है, जिस दिन उसकी माँ छोड़ के गई थी, हैं? तो यो बता दे मन्नै तू, तन्नै क्यां तै यो जंजाल गल में घाल दिया मेरा? अरे तू भी तो समझ ले स्याणी, वा मेरी भाण तो मरगी, या तो भाणजी सै अर भाणजी का तो धर्म होया करै सै, अर आपणे तो बेटी भी कोनी, आपणे तो न्यू सोच ले बेटी बरगी ए सै। मेरी बात सुण, धर्म की जगह धर्म करे जाया करै, दान की जगह दान दिया जाया करै। न्यू कोन्या अक बहू के हम किसे के बालक नै ठाकर तू मेरे पल्लै जुड़ देगा, अक या मेरी भाण की सै, या मेरे माम्या की सै, या मेरे फूफ्या की सै, न्यू कोन्या चाल्या करते। अरे न्यू तो कोई बेसहारा हो ना, तो स्याणी उसका सहारा बनना चाहिए। ये तो धर्म का काम सै, पुण्य का काम सै, फिर तेरै समझ में कोनी आवै। बेरा कोन्या तेरे दिमाग में के चाल रहा सै, थोड़ी बहुत समझ ले, ऊंच नीच का तन्नै बेरा, तू बालक कोनी, 60 साल की हो रही। हाँ, मैं तो 70 की हो रही हूँ, 70 में भी दो चार फालतू हो रही होंगी, पर मेरी बात तू भी समझ। बिराणा बालक कदे अपणा नहीं हो सकता, बिराणा गू बिराणा एक होया करै, ठीक है? या बात तू अपणे भेजे में बैठा ले अच्छी तरियां। अरे तेरी सै या दो छोरे ना, मेरी कोन्या। हाँ, तेरी छोटी सोच है। मेरी सोच चाहे छोटी हो अर चाहे बड्डी हो, मेरे दो छोरे हैं, मन्नै इतना बेरा है। अर मेरे छोरे खातर मैं किमे कर सकूं हूँ, मैं किसे छोरी नहीं जाणती, ना मैं किसे की बुआ, चाची, ताई, मामी, फूफी बणती। अरे या छोरी तेरे आगे का खा सै के? अरे एक बात बताऊं स्याणी, छोरे तो तड़कै धोखा दे जांगे, रोटी दे के ना दे, लेकिन छोरी सै ना, वा कद्दे भी धोखा नहीं देगी अर बूझेगी सदा दुख सुख की। या बात तू ध्यान में कर ले अपणे। इतना लंबा तन्नै फरमान सुणा दिया ना, ये सारी छोरी की बात सै ना, अपणी बेटी पै लागू हो है, बाहर क्यां पै नहीं। या के म्हारी सेवा करेगी? म्हारे टुक्कां पै पड़न लाग रही है, म्हारा दिया ओड़ पहरण लाग रही है, या म्हारी सेवा करेगी के? दो टूक क्यों ना खा ले तीनों कनै, कदे माम्या के कान भरै है, कदे भाइयां के कान भरै है। आज पहले मैं उसनै देखूंगी। अरे तू सोच के देख, आपां मामा मामी कोनी उसके माँ बाप पै सां। कोन्या। अरे वा अपणी बेटी ए सै। तेरे होंगे, मेरे कोन्या। मेरे तो ना आगे पाछे दो बेटे हैं, दो बहू हैं, हैं, कल उनके बालक हो जाएंगे। मेरा कोई कोन्या, मेरा तो जै इस हिसाब किताब में रह गया ना तू, तो मेरा तो तू भी कोन्या। हाँ, तन्नै तो कोनी, तू तो न्यू कहा करै, नागा बुच्चा सब तै ऊंचा, तू तो एकली राजी सै। हाँ। अरे, दूसरे की मदद भी करनी चाहिए। मन्नै कोन्या ठेकेदारी ले रखी। हाँ, ना तू क्यां नै ठेकेदारी ले थी? समझ जा, बेरा कोनी के पांतड़ा आ रहा सै। तू समझ ले। अरे, मैं तो समझ रहा सूं। बस तो फिर मरती ना कहवै। मैं न्यू कहूं सूं, ऐसी मूर्ख सै या, इन्नै समझा दे तो भी समझ में कोनी आवै। या किमी न किमी करा के मानेगी। माँ, क्यों कट्ठे कर लिए सारे तन्नै? क्यों? अरे तमनै के बेरा कोन्या बेटा, कै दिन हो गए दवाई से पड़े। मैं तो न्यू कहूं थी आज ले चालो है, दोनों जणे चाल पड़ो है मेरी गेल्या। तेरे तै कही थी माँ, रोहतक चाल, वो गोड्डे घलवाए देंगे तेरे, ठीक हो जाएगी तै। 2 महीने खाट में पड़ी रहेंगी माँ, दवाइयां तै आराम होण लाग रहा, हो जाएगा। भाई। अरे, किमे दिक्कत कोनी। तो लेके भी को जागा, के एकली भाजी जा। तो माँ, हम लिया चालांगे, कहण तो लाग रे। ए माँ। मैं चाल पड़ूंगी। मन्नै तो सै काम। ए बेटी। ले जाइए। मेरी गेल्या तो है ना, इब संदीप चल्या जागा, अर तू भाई अपणा काम कर ले। हाँ। अर बेबे, तू चाल पड़िए मेरी गेल्या। माँ, आज काम की टाल कर दो, चाल पड़ांगे। अरे ना, भाई नै जरूरी काम है, भाई चले जाएंगे, मैं चाल पड़ूंगा। हाँ, कोई बात ना। मैं चाल पड़ूंगी मामी तेरे। तू तो चुप हो जा। अरे बीच में बोली बेबे, तेरे भी रहना। किमे बात कोनी, तेरी खातर। पहले तो है ना, तम न्यू करो भाई, मेरे पां पाछे दिखाइयो। पहले इसती है ना, कोई छोरा ढूंढ के, अर इसनै करो आड़े तै चालती। सारा दिन पढ़ाई के नाम पर फोन नै कान कै ला के अर कूणां में बड़ती हांडी जा है, न्यू नी बेरा या के तै बतलावै है, के इसका करे है। ए भाभी, के बोलण लाग रही? तू संभाल के बात कर ले। माँ कहण लाग रही है। बालकां के फोन आया करे। किमे ना कहा कर तू, ठीक सै? वा करे है, यो करे है। आजकल के बालकां का काम फोन में आवे है माँ, आप इस पे इतनी नजर ना रखा करो, मैं हूं ना, मैं रख लूंगी ध्यान। आप बस आपका और आपके पैरां का ध्यान रखो। भाभी ठीक कहण लाग रही है माँ, तैं तो अपणा बस पैरां का ध्यान रखा कर, इनकी टाइम पे मालिश करवा लिया कर। भाभी, एक काम करो, वो कागज ठा लो अर मैं गाड़ी निकालूं हूं इतने। क्यां की गाड़ी निकालूं हूँ? या क्यों जागी गेल्या, मैं जाऊंगी। तो के बात होगी बेटी, या कदे तो जावै है, जाया तो ये दोनों करते, आज इसनै काम सै। जाया करते, पर लुगाई तो मैं हूं ना इसकी। फिर उड़ा मैं आगी, मैं चली जाऊंगी, गेल्या जाऊंगी, जब भी तो मन्नै ज्ञान होगा, बेरा लगेगा, कम से कम आगे दिखा तो ले आऊंगी। मन्नै खुद नै कोनी बेरा किस डॉक्टर तै के बात करनी है। भाभी अर भाई जाया करते, तो भाभी नै लेके जाऊंगा तो फिर मेरे नै के बेरा पाटेगा। तो जाया तो बेरा भी पाट लेंगे, जब जाण लाग रहे हैं तो। इसनै सारी बात का बेरा बेटी, दवाई दुइया के बारे में बढ़िया तरीके तै बूझ लेगी या। हाँ, सही तरीके। मैं भी पढ़ी लिखी हूँ, अनपढ़ कोनी, ठीक है। तो यो चला जागा उसकी गेल, अपनी भाभी गेल, तो के बिजली पड़ जाएगी। तो फिर मैं भी तो जाऊंगी गेले, न्यू ही तो कहण लाग रही हूँ। माँ, तू कदे इसकी बात पर ध्यान दे रही है। मैं ले आऊं पर्स ठा के। कड़ा ना करो, आराम तै जाइयो, डॉक्टर पदम कै जाणा है, ध्यान राखिए रे। ठीक सै। कदे और कौन से दाग पूछ जाओ। नरेश का कौन जाणा? मेरी बात सुनो। जा लिया, लिया, ठा ल्या। सुनीता, फोन धर दे भाई, अर किताब ठा ली, ठीक सै? भाई, इस फोन में काम आ रहा है। जा आड़े तै। माँ। अब सारी हाण है ना, या मन्नै कती अच्छी लागती भाई, या क्या देखी हुई। ठीक है, न्यू हांडी जागी टकटेर की तरियां। बातां के स्वाद ले है या। तो ब्याह देंगे छोरी, हाँ, आराम तै। कदे? रिश्ता देख के ना, ढंग का टाबर आओगा ना जी। मेरी बात सुनो, एकल्ले जाण की जरूरत नहीं है, मैं गेल्या चालूंगी। अरे तू के करेगी गेली? पहले यो पर्स, या चाबी मेरे। पागल हो रही है के तू? पागल क्यों हो रही हूँ? पागल तो थम हो रहे हो, और वो माँ हो रही है। डॉक्टर के दिखा के ल्याणा है, पैसे लगा के ल्याणा है, पैसे देवांगे, डॉक्टर अपना आप देखेगा, पर्ची में सबकी में लिख राख्या है, किमे पूछण की जरूरत तो कोनी। अच्छा, तो मैं जाके न्यू कहूँ कि भाभी थम टाल करो, हाँ। वा महारानी जागी। हाँ, न्यू ही कहणी है थमने। अच्छा। शर्म आओ तो मैं कह दूंगी। क्या खातर कहणी है जी, भाभी ने बेरा है, गोली दवाई दाव दुआ ल्याओगी भीतर में, तो ले जाणे अर ल्याणे हैं, मन्नै कोए सर कंधे बैठा के ले जाणे ने। हाँ, ठीक है। तो न्यू ही कहूँ, ले जाणे हैं, ल्याणे हैं, डॉक्टर अपना आप चेक करेगा, तो मैं गेल्या चालूंगी, वा कोनी जाओगी। अरे तो तू किस तै चेक कराओगी? डॉक्टर तै। कड़सी सै यो डॉक्टर? के नाम सै हॉस्पिटल का? माँ ने बताया, कदम हॉस्पिटल, जेठ जी ने बताया। पदम है, कदम है। तो मन्नै कोनी लेगी तू। हाँ, तो आपने बेरा है ना हॉस्पिटल का? अरे मन्नै भी कोनी बेरा, भाभी ने बेरा है, किसे की सुण भी लिया करे, आप आपकी गाई जा। रिसेप्शन पे जावांगे ना तो हिसाब की। अरे तो हॉस्पिटल भी ना रिसेप्शन कड़ा, रोड पे थोड़ी राख्या उनने। तो हॉस्पिटल पूछ के चालांगे। बात या है सीधी सी, मैं चालूंगी बस। बात सीधी या है कि भाभी जागी और भाभी करा के ल्याओगी सारा काम, हाँ। मानना चाहे ना मानना। जा, क्या तरह जाओगा, जा। ये पर्स दे उन्हें और चाबी दे। ना दूं। किसे की मान भी लिया करे, मैं ठीक कहण लाग रहा हूँ, तेरी भलाई की भी कहूँ और मेरे भलाई की भी कहूँ। ये पर्स अर चाबी दे दे, मन्नै जाण दे, मेरा कपारा गरम ना करे तू। मेरा बारा में कोई कोनी सोचता, सब अपनी अपनी सोचे है, तो मेरी भलाई मन्नै खुद सोचनी पड़ेगी। तो ये दे है कि ना दे, बता। ना दूं। फंड मचा रखा है कोई का, समझ कोनी माने ना तू। अरे मानण आली के बात थी, मैं के तेरा मर्डर करूं सूं, कोनी मानन तू। पक्का कोनी माने? मैं तो जाऊंगा। तू जा, तू जा, तन्ने मैं ही देखूंगी तू कुकर जावेगा। इब फांसी घाल कर आड़े ही मरूंगी। माँ, ए माँ, अरे तू पागल हो रही सै के? हाँ, मैं पागल हूँ। देख। तेरा दिमाग खराब हो रहा है, क्यों ना छोड़ी? फांसी खाण चाल सै या। तू ले जा। ए बोली। उठ, नीचे। नीचे। ए भाई, क्यां नै फांसी खुआवै है इसनै? तू इसनै ले चाल। वो बहू की कर दे टाल, देखी जागी जो बनेगी वा। चल, ये मन्नै ड्रामे रचे बेबे। ड्रामे कोनी माँ, दिल दुखै है, तकलीफ होवे जब यो किसी और की गेल्या जावे, जब मैं अरे तो लुगाई कोनी। पापी है वा। कोई भी हो सही। तेरे तै पहले भी रहा करता, तेरे तै पहले भी बात करया करते, तेरे तै पहले भी वा इसकी रोटी बनाया करती, लत्ते धोया करती। ये भी इसी के बिजली पड़गी, तेरे पाछे वा बदल गई। माँ, वा कोनी बदली, ना ये बदले। अरे, इब मैं आ गई इनकी जिंदगी में, तो सारे हक मेरे हैं और किसे के नहीं। बेटी, हक्कां की बात तो तू ना करे ना, जब बस ठीक सै। भाई रे, क्यों तो वार करण लाग रहा हो, डॉक्टर उठ लेगा उड़े तै, फिर हांडी जाइयो, जाइयो और चाहे ना जाइयो, बराबर सै। चाल इब आगे हो ले। कागज कड़े हैं माँ के, गेली चल तू। हाँ, तो फिर ले लूंगी बे। तो ले ले आगे होके, चल। हाँ, तो लेट ना कर। यो के तरीका? भाई, मैं तो छोरी ने भी पाके दिखा के लाऊंगी, मन्नै रोंगे ये बैठ के। इतनी नहाई धोई के तैयार हो लियो, आके न दिखे सब कुछ बाहर ले से समय निकल गया। माँ ने लेके गए थे, क्या रहा? मैं थोड़ी गई हूँ। फिर? वो देवर और तमन्ना चले गए। तन्ने जाना चाहिए था यार, डॉक्टर तन्ने जाना है, शुरू तै लेके इब ती आप ही जाया कर दे। कोई बात कोना, इब थमने बेरा कोनी के ब्याह थे आए हो लिए वे, और फिर आज वो उसने भी ना बहुत बड़ा कांड कर दिया। के कांड कर दिया? फांसी खाण जावे थी। मैं बोली, या तो मन्ने लेके चलो, ना तो मैं फांसी खा के मरूंगी। क्यों, के मतलब है, संकी सै के वा? मंदी ना बोल सकते, क्यों गाम में सुनाओ? ले, गाम ने सुना, गाम तो सुनेगा, इस तरह की बात होंगी तो। हाँ, तो किमें सै, वो सै, वो भी के कर सका? हाँ, खूब प्यार तै समझाने की कोशिश कर ली देवर ने, कोन्या मानी, बटुआ चाबी लेके लिकड़न कोन दिया भीतर तै। न्यूए कहा करूँ, गां न्याणे की, बहू ठिकाने की होनी जरूरी होया करे। अरे ठिकाने के करेंगे जब दिमाग में दिक्कत हो तो। हाँ, तो ठिकाना मतलब जिद्दे होया करे। जिदा माँ बाप देख्या करें सुन डाल जाके ने, हैं, वो थोक थोक बजा के चीज लेके आया करें। भाई पापा, इसमें के कर सकां? नू बताओ, बहू अगला की है, हैंडल अगला ने करनी है। फिर ठीक से चले गए तो आगे तो वे दिखा लिया करेंगे। क्या खातर कस करवानी घर में, जिस बड़ वा राजी रहे, उसे बड़ रह लेगी। बात तो ठीक सै कि वा राजी रहेगी, पर लागदा कोनी मन्ने कि वा राजी रहेगी। क्यों? उसके लक्षण इसे दिखण लाग रहे हैं, शुरू ते लेके इब तक ही दिखण लाग रहे हैं। यार, किम्मे भी हो, आपी बीच में ना बोल सकते, और आपी तो भी बड्डे हैं, तो बड़प्पन दिखाना चाहिए ना। देख स्याणी, बोल क्यों ना सकदे, समझा सकां तो ठीक सै। अतः तेरी दुराणी सै वा, उन्ने दाम बैठा के ना आराम तै समझा, कह उन्ने, ठीक सै, ढंग तै रहणा है ना, नू रहा करे, अदब तै रहणा सीख वे। ठीक सै, थम कहो तो कोशिश कर लूँ, बाकी उसके आगे जाके कोशिश करनी नामुमकिन है, क्योंकि मन्ने बेरा उसने सुनीता की उस दिन घेटी भींची जब के हाल करया था छोरी। घेटी भींची, आज के बोली थी, याद सै? सवेरे भी किलकी मारे थी वा सुनीता खातर। समझा दी थोड़ी उन्ने। तड़के हमने कहणा पड़ गया ना, तो गलत हो जाएगा। न्यू जेठ बहू ने कहण लाग रहा सै, सुसरा बहू ने कहण लाग रहा सै, तो घणी गलत हो जाएगी। ठीक सै, कोशिश करूँगी, हैं? हाँ, जा। वो, चा बना दूँ थारे खातर? मैं चा कोनी पीऊँ। रोटी खा ली फिर? रोटी खा ली। हाँ, आ जा। या बात खूब कही ने। फांसी खाण जा थी, यो के मतलब होया? आदमी का सुभाव तो हो जाया करे, पर इसा, इससे मारी कहूँगा मैं, संदीप, ढंग का रिश्ता करांगे तेरा, रुक जा, थ्यावस कर ले, कड़े ब्याह करे। के हो? हैं? तेरी चालबाजियां ने मैं पहले तै समझूं था, ठीक है? के कर रहा है यो? मारेगी भाई ये तो। ये तो मैं हाँ, मारूंगी। मारती होती बस। एक एक ने मारूंगी, किसे ने ना छोड़ूं। किसे ने मारेगी तू? मेरी माँ है, हैं? अरे तू खुद कोनी मरदी, यो चक्कू तेरे के क्यों मारूं मैं? क्यों? क्यों? क्या गलती कर रखी मन्ने? इनकी तो गलती है। क्या गलती? तेरी बाण की, तेरी माँ की, तेरी भाभी की। क्या गलती है? क्या गलती है? मेरा आदमी अपने बस में कर लिया, मेरी क्या गलती है? अरे बस में क्या होता है? इनका है सूं मैं, तेरे तो पहले इनका था, पाछा तेरा धणी बण्या हूँगा। ना। मेरे फर्ज है इनतै बोलणा, इनका ध्यान रखणा, और फर्ज तेरा भी है। चुप हो जा। चुप हो जा। तू इनका बेटा था, तू इनने छोड़कर मेरे तै शादी करण खातर खुद आया था। तेरा ही है। मैं इनको कहूँ चुप हो जा, बात करण लाग रही है, यही तो दिक्कत है, तू मेरी पूरी बात ना सुणता, ये होण भी ना देवे पूरी बात। चुप। जिब तू नू कह थी मैं सुधरूंगी, मैं अच्छी बन के दिखाऊंगी, के बात है? यो है कि तेरा अच्छापण है? नू सुधरया करे के? हाँ, हाँ, मन्ने कही थी अक मैं सुधर जाऊंगी, मैं ज्यूकर कहेंगे नू ए चालूंगी। चाल पड़ी तू। पर ये सुधरण ना दे मन्ने। क्यों? क्यों ना सुधरण दे? बात बात साटे, किम्मे किम्मे कह दे हैं। ये और मन्ने कह लो, मन्ने कह देण तै, मन्ने किम्मे कहना है, थम कह लो, मारनी है, कूटनी है, गाल बकनी है, बक लो। पर मेरे ते कौन के कहे? थारा बारा में। मन्ने क्यों मारण आई बैरण तू? न्यू बता दे ना, मन्ने के कसूर कर रख्या है? यो कसूर है ना, अक तू घरां आई अर मन्ने अपणा ली, यो कसूर हो गया मेरे तै। ना। और? यो अपनी ओड़ी कर रख्या थमने। अरे ओड़ी का के मतलब होता ना, अच्छे की बात ना सुनता मेरी। अरे वो भाई, यो क्यों कुणबे की जान भी ना देखता, मन्ने के पहर राख्या है, के ना पहर राख्या, मेरी कोई इच्छा है कि ना है, मैं कुछ खाणा चाहूँ, किते घूमणा चाहूँ, सब किमे बंद हो गया। सब कुछ खत्म हो गया। किम्मे खत्म ना होया, तू साड़ी बांध रही सै या जर्सी पहर रही सै, तू सुथरी लागै भाई, इसने समझा दे। अरे 12 बज रहे हैं रात के, तू मन्नै मारण आई, दिन तै लिकड़न दे है, जब मार दे है, हैं? भाई इसने ले जा रे, या किमे ना किमे खतरनाक लुगाई है, या किमे ना किमे करके मानेगी। जा, तड़के बतलावांगे। चल। अरे ना बांध दिए भाई, बांध के सोइए। क्यों? क्यों बांध दिए? पागल सूं मैं? ना तू पागल ना, तन्नै मैं पागलखाना। मेरी कसम, तेरा हाथ बांध लिए भाई, नहीं तो फिर उठ ले रात नै। अगर आ जा, तू सारी तेरे सिर पर क्यों लिया करे बातां नै? घणी खतरनाक बीरबानी है, तो मैं तो न्यू बातां बातां टाल रही थी इसनै। मेरा तो ये ओम नाम सत्य कर जाए, टांग मेरी टांग टांग के मेरा तो सब किमे ठीक हो जाए, मरते हैं। किमे इलाज करना पड़ेगा। मेरे पै तो तड़कै भी कोनी लिया जावे, सारे इकट्ठे करूंगी तड़कै उठ के ना। सैनी, ईब के बात होगी, ईब क्यों सारे इकट्ठे कर लिए? सारे ऊं ना इकट्ठे होवै, तो तड़के ऊं इकट्ठे होवै। क्यों? आड़ै मेरी अर्थी पावै है, सांझ नै या चक्कू ले रही इतना रात नै। रात के 1-1:30 बज रहा था। हाँ, इतना लंबा चक्कू मुड़न वाला और मेरे बेड पर चढ़ रही मारण तई मन्नै। मारण खातर? हाँ। हाय बेटी। मामा, मैं सही कहूँ थी ना, अक मेरी भी घेटी पकड़ी थी और कल मामी नै मार देती। या पागल है। सही में? हाँ? या मारै थी मन्नै तो एकदम आँख उघड़ गई और न्यून तो संदीप नै पकड़ लिया, ना तो या मेरा त्योहार कर दे बण कल। तू के चाहवै है तमन्ना? हम तेरे तै इतना प्यार तै बोलां, इतना लाड प्यार दिखावां, और तू उसका गलत फायदा क्यों उठावै है? उसका ही फायदा ठा रही है या। ना, ना माँ, गलती होगी मेरे तै। दिमाग हाइपर हो जाए तो मेरे किमे समझ में ना आवै, मैं के करण लाग रही हूँ, के ना। मैं बहुत बड़ा अनर्थ करण जा रही थी माँ। आगे शिकायत का मौका कोनी मिलेगा, माफ कर दे मन्नै। भाभी, तेरी या पहली गलती कोन्या, या तेरी दूसरी गलती है। मेरी भी तो घेटी भींची थी ना तन्नै। अर तमन्ना, समझणी आदमी नै एक गलती में समझ जाया करे। तू बार बार गलती करे और बार बार माफी मांगे है, के समझां हम तन्नै? आए। इसका मतलब भाभी या तो मार के नै माफी मांग लेगी, बात खत्म है। हाय, या हाइपर होगी तो जान ले लेगी। ना। और तू एक बात बता, या मेरे कमरे ताईं आई, उड़ै संदीप भी तो सो था, इसनै उड़ै चक्कू ना चलाया, या मन्नै बहुत मारण आई, सोची समझी है। ना माँ, इसा किमे कोनी, मैं मेरी गलती मानण लाग रही, सच में गलती होगी। इसनै दिखै है बस धणी धणी, और इसके हैं सारे इस घर में दुश्मन। मैं बताण लाग रहा, मेरे पै चक्कू न्यू ही कोन चाल्या ना, चला तो या बहुत दे। नू किस तरह पार पड़ेगी भाई? या तो पूरा कुणबा नै मार देगी और फिर कह देगी, मन्नै, मेरे पे गलती होगी। और बेटा, इसनै तो के तो समझा और के इसका इलाज करवा। ये तो समझिए ना के कितने दिन हो गए हम बड़का की तरह इसकी गैल गैल हांडी जावां। माँ। तो फिर कुणबा घाणी कर देगी या, बता। समझाण की बात इसी है, सीधी बात है, इसनै उरै तै ताड़ दे, ठीक सै, इसका दूसरा ब्याह कर देंगे, बात खत्म। इसी बात करो, बहू। सही बात कर रहे हैं। अरे ठीक है, मार देगा सारे नै, फिर क्या कर लोगे? मेरी भी सुन लो। हाँ, तू सुना दे, तेरे तो बिघन रोपड़े हैं ये। हाँ, तो मेरे बिघन रोपड़े हैं ना, तो मैं इन्हें पाड़ूंगा, ठीक है? किस तरह पाड़ेगा, क्या करेगा? मैं इसनै लेके बाहर ना जाऊं भाई, मैं ना चाहता कि मेरी गलती और थमनै सजा मिले। मैं ना चाहता कि या किसे दिन आके कोई सै किमे कर दे। मैं बस इसनै लेके जाऊं। अरे बेटा है तू मेरा। माँ, मैं बेटा हूँ, जिब्बे कहूँ हूँ, या रात नै कर दे रे काम, जिब कड़ै चल्या जा रियो बेटा, हैं? सही कहा है ये, मैं सही होके वापस आऊंगी। सही होके आओ चाहे ना आओ, पर मैं इस घर में दोबारा तन्नै ल्याऊं कोनी। आऊंगा तो संदीप एकला आऊंगा, ना तो इस घर में कोनी आऊंगी। बाहर नै रह लूंगा, बाहर नै कमा लूंगा। माँ, फिर नू पार ठीक रहा ना, मिलण जरूर आऊंगा, पर अरे, या नहीं आओगी। नू पार थोड़ी पड़ेगी, इसका इलाज करवा ले। और पार क्यों कोन पड़ेगी? ये नफरत थारे तै सै, मेरे तै कोनी। अरे हमनै बुरी थोड़ी लागै सै या, तो लेकिन या हरकत इसी करण लाग रही है, हम के करां, मजबूर सां हम भी। बाबू, तन्नै अर थमनै बुरी कोन लगदी या, इसनै तो लागो थम सारे। ना, ना, मन्नै कोई बुरा ना लगता, मैं कहण लाग रही हूँ। तो फिर क्यों हरकत करण लाग रही भाभी? माँ, मैं सही हो जाऊंगी। भाई, मन्नै लागै इस तै डर, सच्ची बताऊं बात। उठा रहा। इसकी कोई तसल्ली कोनी अब। पल में तोला और पल में मासा, इसका क्या भरोसा सै? मैं तो पागल है यार, कति पागल है। मेरी तो इतनी जीभ लिकड़ आई थी, देख के ना, वो सीन तू देख ले ना, तो तू हाथ जोड़ जाए। तमन्ना, अगर तू सुधरण की कोशिश करेगी ना, बहुत अच्छी बात है। हम नू कोनी कहंदे कि तू इस घर तै लिकड़ जा, पर जब तू ठीक हो जा ना, तो आ जाइए इस घर में। या ना हो आगे तो इस घर में। अरे ना, या ठीक हो। क्यों बेटा, सब क्यां का इलाज है। हे भगवान। संदीप भी गया। मामी, जाण दे, कोई बात कोनी, भाई कहवै ना, तेरे तै मिलण आ जागा, आ जागा, कम से कम आपणी जान तो बच जाएगी, नहीं एक तनै मार देगी वा। ओ छोरे नै मार देगी तेरे। स्याणी। इसी लुगाई का के भरोसा रै, वा मेरे बेटे नै खा जाएगी। अरे उसने किम्मे कोनी कह्या, वा कहण लाग रह्या रे, आप ही दुश्मन सां उसके सारे। किसे नै कोनी मारै, ठीक सै, वो अपणा आप संभाल लेगी। अर तू रोवै ना, बावली ना होवै, संदीप आ जाएगा कोई दिन में, ठीक? माँ, अरे बने समझा दे माँ। हाँ, बैठ जा। अर स्याणी, कर्मां की बात जा, को तेरा हाथ में, को मेरा हाथ में। के तू न्यू कह बुरा जाम जा, के बुरा आ जा, के कर सकां हम, बता? इब तो मामा, आपणी तो कोई गलती भी कोना ना। भाई, गलती किसे की ना है, ठीक सै? तम किमे कह द्यो थे, वा उसकै चिंडी चढ़ जाती। असंकी आदमी का कोई किमे ना कर सकै। बिल्कुल भाई, जिसका दिमाग काम ना करै ना, वो कुछ भी कर दे, उसका के भरोसा? हाँ। चल स्याणी, ना रो, इब तो गई वा। हाँ, होणी तो बच गई। बेटा भी तो गया ना मेरा। अरे बेटा तो मेरा भी था, मैं भी तो अपणे काळजे पै पत्थर धर रह्या सूं। बाबू। हैं? चुप रहो, जाण दो माँ नै। ठीक है, बेटी समझाइए इसनै। छोरी का तो टाबर देख लो, इसनै ब्याह देंगे तो भी ठीक हो जाएगा। भाई, इसकी तो मैं कह राखी सै दो चार जण्यां नै, अर वो ढिल्लू तो कह भी था, बोल्या तड़कै देख आइयो, जब पसंद आ जा तो रिश्ता तो कर ही देंगे भाई। ठीक सै। ठीक सै बेटा, कर ल्यो काम।